दोस्तों, पंहिंजे शाइरी जी मजमूए अमन जा मुसाफ़िर मझां हिकिड़ो गज़ल अव्हांखे ॿुधायां थो। अर्ज़ कयो अथमि, इश्क में एतबार बीठो आहे, आस में इंतज़ार बीठो आहे। इश्क में एतबार बीठो आहे, आस में इंतज़ार बीठो आहे। रहनुमा राह में रोई वेठो, रहनुमा राह में रोई वेठो, काफ़िलो बेक़रार बीठो आहे। जीव झीरल आहे मगर नेणनि में, जीव झीरल आहे मगर नेणनि में ज़िंदगीअ जो खुमार बीठो आहे। हर कवि आदतूं विरहाए थो, हर कवि आदतूं विरहाए थो, जग सॼो अश्कबार बीठो आहे। दिल आहे चाहतुनि जो चौवाटो, दिल आहे चाहतुनि जो चौवाटो, प्यार वारनि लाइ प्यार बीठो आहे। मौत सां मुंहुं मिठा ॾेई वञिबो, मौत सां मुंहुं मिठा ॾेई वञिबो, जीव तूं जानिसार बीठो आहे। ऐं प्यार जे अज़मतुनि खे सम्झे थो, प्यार जे अज़मतुनि खे सम्झे थो, बावफ़ा बावकार बीठो आहे। तेसि ताईं दर खुलियल आहे मक़्तल जो, तेसि ताईं दर खुलियल आहे मक़्तल जो, जेसि ताईं को सचार बीठो आहे। तूं अची वेह सेज ते सोहणा, तूं अची वेह सेज ते सोहणा, तुंहिंजो ख़िदमत गुज़ार बीठो आहे। ऐं पोइ तुंहिंजे वाइदनि जे आसरे ज़ाहिद, तुंहिंजे वाइदनि जे आसरे ज़ाहिद, राह में बार बार बीठो आहे। इश्क में एतबार बीठो आहे, आस में इंतज़ार बीठो आहे।